अस्सलाम वालेकुम व्यूअर्स, छा हाल आहे? अॼु असां तव्हांखे वंड जो आसान तरीक़ो ॿुधाईंदासीं त सेकंडनि में वंड असांजी कीअं हल थींदी। जेकॾहिं असांखे ई मिलियलु आहे त असां इन जो जवाबु पढ़ंदासीं 3.489। यानी जेकॾहिं 10 हूंदो त 10 मां असां जेतिरी असांजी 0 हूंदो त हीअ पॉइंट आहे त हिकु अदद असांजी ॾाई ते ईंदी। हिन में असांजी 100 आहे, हिन में ॿ ॿुड़ियूं आहिनि त ॾाई हिते आहे, डेसिमल जेकॾहिं हिते आहे त यानी असांजी इहा डेसिमल ईंदी 3.8435। यानी असांजो आंसर ईंदो हीअ। ॿ ॿुड़ियूं आहिनि, 20 आहे त हीअ असांजी पॉइंट जेकी ईंदी हितां खां हिते ईंदी। 10 आहे त हीअ हितां खां हिते ईंदी। उन खां पोइ हीअ आहे, हिन में असांजी 20 आहे, पॉइंट हिते आहे त हीअ पॉइंट हेॾे हली वेंदी। हीअ त असांजो जवाबु ईंदो 0.003874। उन खां पोइ हिते 3 असांजा 0 आहिनि, पॉइंट असांजी हिते आहे त यानी हीअ पॉइंट हेॾे ईंदी। यानी असांजो जवाबु ईंदो 0.008482। यानी असांजा 30 हूंदा, हिकु नंबर हीअ आहे, हिकु डिजिट हीअ आहे त असांजा 3 ज़ीरा जेके आहिनि इहे कंप्लीट कंदासीं। यानी 1 2 3, इहे 1 2 3। यानी डेसिमल असांजी हिते ईंदी। हीअ असांजा हिकिड़े मिंटनि में जेकॾहिं अहिड़ा अचनि हिसाब, असां इन तहत आसानीअ सां इन हिसाबनि खे हल करे सघूं था। महिरबानी।